शांते एठी करछि हाँ शांते पाइली पाइली शांते एठी करली हाँ वो पाइली शांतनी ओ शांतनी एठी करली शांते हाँ शांते एठी तुमको करली अरे सना आज्ञा तो कुआडे जाइथिलु तो टिके रूप रंग टिके बदली जाइछि म टिके तते दूध चिन्हा होछि चिन्हिबा पाई ए चेहरा टा टिके डगल डाले हेछि बोते चिन्हि परबो आज काली तोर देखा नथिला तू केउडे जाइथिलु हेछि शांते हां बैठली को कोता कोलकुता ना को कोता हां अरे कोलकाता नो से कोलकाता ने कलिकता एके कथा शांते से कलिकता को कोता मुटियो मूर्ख पिलाटा तो मो पाठी रे भाषा आसुनी काई तू कोन एते बांका भाषा सिखि गई छि जे तोर पाटी को छाडू नाही शांते मो बो मते अंगनवाड़ी छातला खाली अंडा द खाया पाइगा हेले मु पाठ पढिली खाली अंडा खाइली अरे सेटे कोलकाता जाइथिलु कोन करथुलु काम तोर कोन थिला कोन करथुलु की काम आ केते लखा दरमा पाउथिलु कोन टिके कहूनो शांते खाली पेला पेली करथुली हे अभद्र अरे पेला पेली काम कोन शांते पेला पेली अरे से आयरन काम हेइतबो आयरन दे दे करथिबो एके सत्य शांते ये बेडशीट पडिबो ए लुगा पत खाली पेलीबा तू जाइलु सोना मुंडरू तार छिड़ेई दबो ए शांते हां आ को भल सब की अरे कोन आउ सब भल से त कहिबी आ को अरे आज काली तो आम गाँ गहली रे जो तोर सेवा नहीं थिलु आज्ञा मो मना करछि नाही मो से आम गदे भाई की देई देबी तू कहलु नाही शांते मोर तुमर केते भलो संपर्क आ मो बड़ भाई की काई की दबो आमे तो भिन्न होई जाइछु आ वर्तमान मु केमती चलीबी कोन करबी मोर 20 25 टा 20-25 टा पिला तीनटा माइकी ना केमती कोन चलीबो तोर 3-4 टा माइकी ने आउ आ तो जदी चलिया को असुविधा नेलु गां सेवा नेलु जे हेले हम गां सेवा तो हेउ नै आउ कोन आ सात तो मिछ कहू जाऊ अरे मु काई मिछ कहिबी हमर गां माइपे मा भौणी माने समस्त बसिछंती ताको पचारे ताको घर सेवा हेउची कि हेउ सेपटे मौसा माने बसचंती बापा माने बसचंती भाई माने बसचंती ताको पचारे सत कि मिछ शांते मो माइकिला तमर सेवा करूनी शांति मते माइकिला पते नजर अछि मते ताको बटा कहूंती अरे सेवा हेइथिले सिना कोनते मिछ काई कहिबी शांते मो माइकिला तमर सफा सुती करूनी ना करलानी शांतनी मो माइकिला तमर सेवा करूनी शांतनी तम मानु को पचाछ मो माइकिला तमर सेवा करूनी ना ह कि नै कहूना हेची शांते हां ताले मो माइकिला करची कोन अरे कौन करूची मते कहिया बनी जो खराब लागुछि आउ अरे से कौन करूछि जानिचु कोन करची अरे सेवा तो कौन करिवो आउ से पूरा नीति फैशन हेई हां अरे कहा बुलेट रे केते बेले तो हो हां कहार भंगा साइकिल रे हां किए थेळे थेइकरी कहू उदान बढ़ौती तो केते भूतान बढ़ौती ए अरे अनिलु फिल्म देखिया को नीति जाउती केते टोका धरि के संगे रे तारो हिसाब नै मो किछ कहि परि मते लज्जा लागुती साथे तमे मिछ कहउछ अरे काहे कि मिछ कहिबी आउ कपाळ ताटर फटा रे सोना हां कपाळ ताटर फटा अरे नीति जाउथी सिनेमा देखे की साथ हो अरे तो मुंडो खराब हबो मु को करी मु तो सेकुडा देखे करी तो स्त्री रो ये अवस्था देखि मु तार छिड़ी जाउ छे मुंडरू जाइलु सोना अरे नीति बुलु छी सिनेमा देखे की बोलो कोन करू छी सोना अरे सुंदरे दियोना टकार सोना कपाल टाटर फटा अरे भोली भोली साड़ी नीति पिंधुची बोलो ए बाप कोन करूची पुणी जानिचु आउ साथ मो कहया पुणी जो लाज लागुती रे
ମୋ ମୁଣ୍ଡରୁ ତାର ଛିଡ଼ି ଯାଉଛି ରେ ସଜା ଶାନ୍ତେ ସେ ଶାଲି ମାଇକିନି ଆସୁ ତାର ଦିନକୁ ମୋର ଦିନ ଆଜି ଶାନ୍ତେ ସେ ଶାଲି ମାଇକିନି ଆସୁ ତାର ଦିନକୁ ମୋର ଦିନ ତୁ ପଚାରି ବୁଝି ମୁଁ କହିପାରିବିନି ମତେ ଲାଜ ଲାଗୁଛି ସେ ଯୋଉ କୁକର୍ମ କରୁଛି କହନି ସେ କଥା ଆଖିରେ ଚଷମା ଭ୍ୟାନିଟି ଗୋଟେ ପକା ଆରେ ଏଇନେ ଯଦି ପକଉଛି ନାଲିଆ ବେଳ ବେଳକୁ ନେଳି ଆରେ ସକାଳୁ ଦେଖିଲା ବେଳକୁ ଧଳା ସେ କେତେବେଳେ ଗାଧଉଛି ମୁଁ ବି ସେ କଥା ଜାଣିପାରୁନି ଶାନ୍ତେ ସେ ଶାଲି ମାଇକିନି ଆସୁ ତାର ଦିନକୁ ଆଜି ତ ମୋର ଦିନ ସେ ଶାଲି ମାଇକିନା କଜଳ ବାତିର ଗାଁରେ ସେବା କରିବ କମ ଶାନ୍ତେ ମାନଙ୍କର ସେ ଫିଲ୍ମ ଦେଖି ଯାଉଛି ସେ ଆଗ ଆଗ ସାଇକେଲରେ ବସି ଯାଉଛି ମୋ କପାଳ ଫାଟିଯିବ ଶାନ୍ତେ ଆରେ ସାଇକେଲ ଆଗରେ ପୁରା ବସିକି ଯାଉଛି ଟୋକାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଶାନ୍ତେ ସେ ଆସୁ ଆଗେ ମତେ ଶାନ୍ତେ ଆଣି ମାନେ ଦେଇଛନ୍ତି ଲୁଗାପଟା ଦେଖି ସଫା କରିଦେବି ସଫା କରିଦେ କେତେ ଦିନ ହେଲାଣି ମୋ ପ୍ୟାଣ୍ଟ ସାର୍ଟ ବି ମଳି ହେଇଛି ସଫା ହଉନି କଣ କରିବି ଅବସ୍ଥା କାଲି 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 ଦେଇଦେବି ମୁଁ ସଫା କରିଦେବି ହଉ ସଫା କରିଦେ ସଫା ଶାନ୍ତେ କହିଲେ ଶାନ୍ତେ ଗୋଟେ ଧଣ୍ଡ ପଶେଇଛି ଶାନ୍ତେ ଆରେ ଧଣ୍ଡ କେଉଁଠୁ ଆସିଲା ଶାନ୍ତେ ଆରେ সোনা ତୁ ହନିଲୁ କଣ ମାନେ ଡ୍ରିଙ୍କ କରିକି ଆଇଛୁ ନା କଣ କାଇଁ ଜଣା ପଡୁନି କଣ ଲୁଗାପଟା ଧଣ୍ଡ ଆରେ ଭଲ କି ଦେଖେ ଧଣ୍ଡ କି କଣ ସେ ଧଣ୍ଡ କାମୁଡି ଦବ ଆରେ ନାଇଁ ତୁ ଦେଖେ ମୁଁ ଅଛି ତ ପାଖାପାଖି ଅଛି ଚାଲେ ମୁଁ ତ ପଛ ପଛ ଯାଉଛି আরে কোন দেখিলু এমিতি কাই আম্বিলউছি মুহ কোন তো হলা রে কোন ধন্ড কହୁଥିଲୁ ଛିଟିକୁଥିଲୁ ପୁଣି কোন এমতি মুহ আম্বিলেইকি আরে কোন হলা কোনটা সে ଶାନ୍ତେ ଏ କଜଳ ବାତି ଏମିତି ଦେଲେ ମତେ ଏମିତି আরে ବହୁତ ଦିନ ହେଲା ଲୁଗାପଟା ସଫା ହେଇ ନଥିଲା ତୋ ସ୍ତ୍ରୀ ତ ଜାଣୁଛୁ ଇଆଡେ ସିଆଡେ ବୁଲିବାକୁ ଯାଉଛି ଆସେ ସଫାସୁତର କରିବାକୁ ଦଉ ଦଉ କଣ ମିଷ୍ଟେକ୍ ହେଇଯାଇଥିବ ଆଉ ନା ଶାନ୍ତେ ଆକୁ ହେଲେ ମୁଁ ମାଇକ୍ଲେ ସଫା କରିବ ମୁଁ ଆକୁ ସଫା କରିପାରିବିନି ମତେ ଲାଜ ଲାଗୁଛି ଶାନ୍ତେ ତୁ ଲାଜୁଆଟା ସେ ଶାଲି ମାଇକିନି ଆସୁ ତାର ଦିନକୁ ମୋ ଦିନେ ଶାନ୍ତେ ଶାନ୍ତେ ଆରେ 100 ଦଉନା 100 ଦେବି ଆଜ୍ଞା 100 କଣ କରିବୁ ଶାନ୍ତେ ଶାନ୍ତେ ସାଣ୍ଡୁକା ମାରିବି ସାଣ୍ଡୁକା ମାରିବୁ ହଁ ଶାନ୍ତେ ଆରେ ହେ ଆଉ ଏ କଜଳପତିଆ ଗ୍ରାମରେ ସେ ଜିନିଷ ଚଳୁନି ଶାନ୍ତେ ଯିଏ ପିଇବ 50,000 ଜରିମାନା ନାଇଁ ଶାନ୍ତେ ହୋଲସେଲ ଖୋଲା ଆଜ୍ଞା ତୁ ତ ସବୁ ଜାଣି ପକେଇଛୁ ଶାନ୍ତେ 100 ଟଙ୍କା ଦିଅ ମୁଁ ମାରିକିରି ସେ ଶାଲି ମାଇକ୍ଲେ କଥା ବୁଝି ପାରୁଛି ତା ଦିନକୁ ଆଜି ମୋ ଦିନେ ଶାନ୍ତେ ମୁଁ ଗଲି ସେ ଶାଲି ମାଇକ୍ଲେ ଆସୁ ତା କଥା ମୁଁ ବୁଝିବି ହଉ ଆଉ ভলিউম বাড়াবে
कहारा है पिरानी पागल कल्याणी निकम्मा ओढ़ानी कुआरे निये टाणी अड़ी चलो उठी थई बिलहुनी बयस कहारा है पिरानी पागल कल्याणी निकम्मा ओढ़ानी कुआरे निये टाणी भद्रक बुली गरी कटक घाटी तेली काहे नो से देवी ओरे रे भाग हवा मप्पा छे सब पाया हाय मुकारे जे बे हाय अरे बेबी नाटक को कहू ना Move baby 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 no helan tan bibi Move baby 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 no helan tan bibi Mulal pan bibi mulal pan bibi Mulal pan bibi mulal pan bibi हे भगवान किलो हे बोऊ आम गारी एते लोक कोण किलो लोक नाहंती आ दीदी कोण जाइथलो साते हां तोरे डिया डिया मारुची आ बुढ़ीटे तार डिया कोण मार जोई तो करा भाषा तो अल तो किए मके तो दो तीन होती मां तो किए चिनी पारू ना ना हे भगवान हे माउसी माने हे भाई माने मौसा माने हां को दीदिनी पाई कोण जाईथिली री साते मते चिनी पारू नांती ना तोर टिके रूप चेंज हे जाईची ओहो फैशन तोर भगवान कोण तो नाइचू सत्तरे चिनी पारू ना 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 तू तो केते भली भली साड़ी पिंधुचु आ मु चिनी पारनी तो तू कहि दउनु मते टिके अदृश्य हलाडी तो आ तू किए कोण काहगर रो बहु छुआ मते टिके कहि दे मु पर से सेठी करबो हल्ला हल्ली ए बाप हल्ल हली छुआ आ कुआडे जाइथुलो लो मा साते हां मो धरम भाई सतरे सिनेमा देखे ओ थोई भी तो सही व्यापार चले ना मारी चले जा होते हो हां मु को सुनिले मो घईटा आसीची ओहो की कदर जाऊ आड़ कहूछु मो मा अरे हो हो आसीची सोना सोना आसीची तते खोजी खोजी करी पूरा पंचम करी आखि लाल लाल कर देची कोन खाइची के जानी खाली मोटो मोटो करी करी बाघ खाइला परी खाली खोजुची कुआड़ गला मो हल आ मु तो देखि नथि कोन कहबी कहला हो तू जा से घरे बैठा कोन करता से आसीबो बोली कि कोन जाइते आसीबो आ तू खोजे कोन जाइते जाके नले खोजुची हां साते हो साते वा हां मु गला सुगु एड्डा बडा ओहडा तला लगे के जाईथिली हां हां मु जोगणी खेडा पसी जाईची तम तू घरे हां आ तो दुआर खोला करथौ सेति में बसै तो तोर मन नथबो कारण तोर सिनेमा देखिबारे मन दुआर खोला करथौ तो घर के बसै तो देखे बिल्कुल नाही साते एड्डा बडा ताला लगाईथिले एड्डा बडा आ एड्डा बडा ताला दे लगैतुला भांगी की कोन तोर बसैची आ जदी भीतर पट गली देछि बोथे आ सिए जदी भांगी तो दोहर बसी गला गला तोरी घर तू भांगी दे हां साते वा हां मो आमे त गरीब लोक हां आ भांगी देले कबाट उची तो रूप जौवन कहते तुम भारी गरीब की चूड़ीलो मो बो आउ कबाट भांगिले मु देबी नले आ कोन आउ हां दे भांगी दे कबाट भांगी दे आंटी म घर भीतर के कबाट खोलु ना ए मो कबाट के बाडुची म घर भीतर के कबाट खोला कबाट खोलिलो साते हां खोलनी गाड़ी खेल भीतर आ दे भांगी दे मु तो पुना हिलनी कबाट मु देबी तो कहली म घर भीतरे किए से अच्छा है कबाट म घर भीतरे किए से अच्छा है कबाट खोल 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 कबाट खोलिलो
कहना तो स्वामी आइलानी तू आउ एकथा कहना तू कोन से कबाट भांगी दे भांगिबी हां भांगी दे एडी म घर भीतर के कबाट खोलो ये फेणी बाड़ैला हो एडी म घर भीतर के कबाट खोलो खोली बिनी का भांगिली खोली बिनी का साथे मो घर भीतर किए पशिकी मत ठिए कि खेदेला ये साथे किए गला मत साथे ये मो घर मझिरे इलेक्ट्रिक खुंटी 6 फुटिया ये इलेक्ट्रिक खुंटी को रहिला कला मत निशा हो जाई ना कोन इसला बस इलेक्ट्रिक खुंटी बसुची उठुची सेला भूत ना इलेक्ट्रिक खुंटी कला मत निशा हो गेल ना कोन हां सोना निशा जाई हेची भल के हाथ मारी देखे नले नहीं ये शांते हां ये केवल लेडीज लोक बसी भीतर लेडीज लोक ये अंगनवाड़ी दीदी आ हाउ अंडा दबा को आइथबे बोते तो घर को तू तो दीदी नथिलु दीदी हां हेची दीदी से दिन सोला देलो छतुआ देलो हेले अंडा दीटा भूली जाइथिलो दीदी मो अंडा दीटा दियो दीदी मो अंडा बाड़ी के मोरी घरे बस के मते अंडा मागुची ए अंडा ना दीदी कोन शोधुंती मते ये दीदी ये अंगनवाड़ी दीदी नु ये आशा दीदी मते ये दीदी हेची कोरोना को बेठु गल्ले हेची द्वितीय नंबर टीका देइथिलो तृतीय नंबर टीका देलो हेले दीदी चतुर्थ नंबर टीका एमिति खेची देलो जे अकला जगह पसी गला आ कोन खेचिया गसच हेची ये अंगनवाड़ी दीदी नु कि आशा दीदी नु हेची दीदी आजिया तमरा टिके टेकुना मु देखिबी करके कोन देखिबी तमरा टेकिले मु टिके देखिबी दीदी तमरा टिके टेको मु देखिबी ए बाड़ी के टेके को कोइलानी जाऊ दीदी तमरा टिके ओढना टेको मु देखिबी ओढना ए टेकिली देखा हेलो हेलो हल्ली और के तमने आ को तू भाई ना आ के आसी पसी गला ना कोन घर भीतर हेडी हेलो ओरे बिस्कुटटे हाउची बिस्कुट हो हां हां तू बिस्कुट ले मु पावरफुल रछि हेलो अरे भक्ति धरी पड़ोचे भक्ति धरी पड़ुचे माइकिले सतक ये गाँ सेवा करबा जाइथिलु कोरे सतक हेलो ये गाँ सेवा करबा को जाइथिलु कोरे हां हां हेल्प हेलो इंग्लिश बोलचो बुझिया सतक ये गाँ सेवा करबा जाइथिलु कोरे बाड़ी के घर में रहिते ती साक्षी रे हां सिनेमा देखियो हेलो हेलो ली तू भाई साथ सिनेमा देख जाइथिलु हेलो तोर भाई आइला कोन हेची ये गाँ रो सेवा करबा जाइथिलु सतक कोरे सतक सत कहूछु तमराण आले केते देखाउ का तोरो तीरे हेले तोरो नाही का तोरो रज किलो आलो रज किलो केते बढ़ी जाए मुह तोरो रज किलो आलो सुनो लो दो चारी नारी की
ପାଗଲୁ ବାପ ଘରକୁ ଚାଲି ରଜ କିଲ ଆଲୋ ରଜ କିଲ ମତେ ପଦେ ତୁ ନ ପଚାରି ରଜ କିଲ ए बाटी खेले भेंडा बाउसिया गज्जा खेल रोहित मारी के मोरी पूरा तो छात भांगो तो एडजस्ट आधा बाउसिया ठाकुर तो छाड़ी बे ଖାଲି ମାଇକିଲେ ମତେ ବକୁଛୁ ହଲେ ତ ଏରିଆ ଫଟେଇ ଦେବି ଜାଣିଛୁ ବାପା ଘର ଗଲେ ଝିଅ ତ ଚାରି କି ପରି ହୋଇଲା କୁହ ରଜ करे ଆରେ ରଜ करे ମୋର ଜଳୁ ଅଛି ପୁରା ଦେହ ତାଡ଼ି ଖିଆଲ ହଲ ହଲି ହଲ ଅଗିଲା ଦେଖି ନବିକି ମୁଳିଆ ଦେଖି ନେଇଲୁ କାଛି ଦେଲୁ ସେଠି करे ବହୁ ହଲା ହଲି କାଛି ଦେଲୁ ମତେ ଦେଇ ଦେବି ପାଇବୁନୁ ତୁ ତ ଏରିଆ ଫଟେଇ ଦେବି ଲୋ ଝୁଅ କଣ ଭଳିଆ ଭାବିଛୁ କି ଆଲୋ ଯେବେ ବାପ ଘର ଗଲୁ ବାସି ଶୁଆ ଯାଏ କାହୁ ରହିଲୁ ରଜ କିଲ ଆଲୋ ରଜ କିଲ ଏ ଶାଢ଼ୀଟା କାହୁ ପାଇଲୁ ରଜ କିଲ भैया शांतानी एइला कहउथले कि हमु सेवा कोनी मिलिया ए माउसी बुको तब सेवा करूनी हम घरे खाउनी हां मारे देखिला हां घरे खाऊ तो सेवा करिया को आसुना हाउ शांत ना संपूर्ण मारी का देख मो भाई गिरा ए भाई हो हो भाई धरो भाई जाउथी रह भगनी जाउथी काले तक कन्ना नन्ना आई चाहे रहो चिन्हवानी हो घइता नहीं घइता एडी कल्ली करो मु दादी त कन्न कन्न ए तू एते कल्याण कलु सोना मासे सळे नेलो 58 किलो नेलो की 58 किलो ଭଲ ଦଲ हां मु दबा देबी रे एक्सप्रेस खुशी हां भाई किया हां ये मो घइता से मो धरम भाई हां ना जज एमते बाडे କଥା तमे आलो 58 किलो देली बला आसी चाहा पानी देलोनी हां चाहा पानी
চাহা পানি পুরা থমস আপ দেবি এটি গরম হলো না ঠান্ডা নেব ଯାହା ଦବ ନେବି গরম না ঠান্ডা ଥଣ୍ଡାଳିଆ ଟିକେ ଦେଲେ ଭଲ ହୁଅନ୍ତା ଟିକେ ঠান্ডা নেব এ শীত কপড়া ঠান্ডা কাহি নেব ନାଇଁ, ଗରମ ଅଛି ପେଟ ପେଟ ଗରମ ଅଛି গরম ଅଛି ଟିକେ গরম নিও গরম নেবনি নিও ଟିକେ অল্প হালকে কি নিও ଆରେ ଦେଇ ତୋ ପାଇଁ ଗୋଟେ ଜିନିଷ ଆଣିଛି ଦେଖିଛୁ ଗୋଟେ ଶାଢ଼ୀ ଆଣିଛି ଭଲ ହଲି ଆଣିଛି ସେଇଟା କ'ଣ ଦେଖି ଟିକେ ମୋର ଧର୍ମ ଭାଇ ଯାଇଥିଲା ଡାଟା ନଗର ସେହି ରଜ ପରେ ଆରେ ରଜ ପରେ ଆଣିଥିଲା ମୋର ପାଇଁ ପାରି হেডি জিলাপি খাইল না আল্লাহ বাঁচি জিলাপি দেলু সেই গরম জিলাপি দেলু যে সেটা ভাই টাইট লাগিলা হেটি ভাল হলি হেটি আরে তার মুহ পড়ি যায় সেই তোঠারু সে মোহ প্রসাদ পাই রাজা কিল আল্লাহ রাজা কিল তোতে দেইছি শাড়ি পিন্ধাই রাজা কিল আরে জগন খিয়া মু বি সেঠি করে ভাল হলি আরে মোর কজল পাটি মজি ধরি আরে বাসি যাউতুলু ধরি আনিছিলি ততে ঠোকরা গালরে মাংস লাগিলে জবাব দেউচি মতে ମୁଁ ଅଛି ତୋ ସାଥିରେ ছাড়িবি না মু বি সেঠি করে ভাল হলি হল এলি তোর ঝড়ি পড়িব হল এলি सुनरे मधुआ जाति भाई संगे भग्नि करे कि बीती रज करे अरे रज करे कथा कहू चुकी पानी रही करे রাম তো তোই রাজা রাজা হেলা তাকু নাহি তো লজ্জা রাজা কিল আল্লাহ রাজা কিল সে রখিছি তো চারি ভারি যা রাজা কিল হললি হলহলি ସିଆବ ଆସିବନି ମୁଁ ଅଛି ତମେ ତମେ ନବ ହଁ ମୁଁ ଅଛି ତମେ ନବ ତ ସିଆବ ଆସିବନି ଆସିବନି କି ତାହେଲେ ତମେ ନିଅ ହଁ ଦେଇ ତୁ ଗରମ ବାପ। ଆସନି, ମୁଁ ଅଛି ଦେର हेडी देखो 12 वर्ष गोटे पिला तो देई पाइलनी घंटे 5टा घंटे जन्म हो जाई ତମେ କାଢିଲା अब्बा ଏ ପୁଅ ପୁଅରେ ପାଗଲା ଜିଲାପି ଖାଇବୁ ହେଇଛି ହଲଲି ମୁଁ ଗଲା ପରେ ତୋର ଆଉ ଗୋଟେ ଛୁଆ ହେଇଯାଇଛି
ସେ ମୋରି ଛୁଆ ଆଲୋ ହେ ହଲାଲି ସେ ମୋରି ଛୁଆ ଶାଲି ମାଇକିନା ତ ଏରିଆ ଫଟେଇ ଦେବି ପଡ଼ିକ୍ଷା ହଁ ରାମ ଭାରି ଯାକୁ ରାବଣ ନେଲା ହଁ। 14 ବରଷ ବନେ ରଖିଲା ରଜ କରେ ଆରେ ରଜ କରେ ତା ତ ଚାରି କି ପାନ ହେଲା ଶାଲି ମାଇକିନା କ୍ରିକେଟ ଲକ୍ଷ୍ୟ ପାଇଛି ତା ବିଲେଇଲା ମତେ ଆମ୍ପୁଡ଼ି ଦେଇଗଲା ହେଇଛି ହଲ ହଲଲି ଆଲୋ ରାମ ତ ଟଇ ରାଜା ରାଜା ହେଲେ ତାକୁ ନାହିଁ ତ ଲଜା ରାଜା କିଲ ଆଲୋ ରାଜା କିଲ ସେ ରଖିଛି ତ ଚାରି ଭାରି ଯା ରାଜା କିଲ ଦେଖିଲା ଧର୍ମ ପତ୍ନୀ ଭଳିଆ ଦେଖା ଯାଉନି ହେଇଛି ଏଇଟା ସମୁଦ୍ର କୂଳରୁ ନେପାଳୀ ବେଳେ ଦେଖା ଖାଉଛି ଆଉ ତୁ ମୋରି ମାକିନା କାହା ମାକିନା ହଁ ହେଇଛି ଯା ହେଲା ଚାଲ ପଳେଇବା ଓ ଭେଣେ ଭାଇ ହଁ ତମ ପାଇଁ ଆଣିଥିଲେ ନେଇଯା ହଁ ନେଇଯାଅ ତମେ ସଳେ ଚାଲ ନା ତମେ ଆକୁ ବେପାର କରିବ ନାଇଁ ସୁନପା ବୁଢ଼ୀ ବେପାର କରିବି ନା କ'ଣ ତୁ ପଳା ହେଇଛି ଯା ତୁ ପଳା ଆଉ ଗରମ ଲାବଣି ତ ହଲ ହଲି ଆଲେ ହଲ ହଲି ଚାଲ ଯିବା ପଳେଇବା ହଁ ହଁ ଟେକି ଦେବି ହେଇଛି ହଲି ହେଇଛି ଆଲୋ আলো পুরী বড় দাণ্ড বুলাইলে বি হে বুলি বুলি দেখিবু আলো কালিয়া ঠাকুর দেখিলে গরি চমকি ଯିବୁ বুলি বুলি দেখিবু আলো কালিয়া ঠাকুর দেখিলে গরি চমকি ଯିବୁ বসেই দেবী হেব প্রাণাশাই গো প্রাণাশাই আলো পুরি খোঁজাকু তু খাইলে পুরি হইবু ভাই রূপা পাউজ বাড়ি খাদম রূপা গেল আলো রূপা কোন একু জন রূপা নিয়ে যাউনি পিন্ধিবি হ্যাঁ চলো পড়ে ହେଇଛି ହେଇଛି ହଲଲି ଚାଲ ଯା ଗୋଟେ ହେଇଛି ଡ୍ୟାନ୍ସ ମାରିଲେ ଯିଏ ନା
नगर भ्रमण थिले रजक रजकी कली शुणीण दुखे नार फेरिले সেই সময়ের রাজা রামচন্দ্র নগর ভ্রমণ দিলে রজক রজকি কলি শুণীণ দুঃখে নার ফেরিলে আরে মন্দ ধ্যাত বিহিলু অহন্তা দুঃখ দেলু মতে নাহি অকলঙ্ক সূর্য বৎসরে কলঙ্ক কেবে মোর কিবি নাই ওই বলে খন লেখিলু রে কাহি এতে তুই দুঃখ দেলু কফল লিখন কে করিব আলো ভোগিব প্রাণী কুই এড়ে চিন্তা মতে আরে প্রিয় সহি দেলু এড়ে দুঃখ মতে আরে প্রিয় সহি কিসে বড় খুছাড়িবি ମୋ ପାଶରୁ ଦହି পৃথিবী বহি প্রাণ প্রিয় বৈদেহীକୁ କର୍ଣ୍ଣ ଅନ୍ତର ଏ ଅଯୋଧ୍ୟା ନଗରେ ଦଣ୍ଡେ ରହିପାରିବି ନାହିଁ ହେଲେ ଗୁରୁଦେବଙ୍କ ନିକଟେ ସତ୍ୟ ସତ୍ୟ ତ୍ରୟମାର ସତ୍ୟ କରିଅଛି ପ୍ରଜାଙ୍କ ଦୁଃଖରେ ହୋଇବି ମୁଁ ଦୁଃଖୀ ଏ ପ୍ରଜାଙ୍କ ସୁଖରେ ହୋଇବି ମୁଁ ସୁଖୀ ମୋତେ ଯେତେ କଷ୍ଟ ହେଉନା କାହିଁକି ନିଶ୍ଚୟ ନିଶ୍ଚୟ ବୈଦେହୀକୁ ମୋର